सबको पसे प्री रखे। नाटक जेको पेश कयो पियो वञे सो मोखी ऐं मदारा आहे, जंहिंजो हिकु किरदारु नातिर बि आहे। नातिर जेका मूमल जी ख़ासि बानी हुई ऐं काक जी तबाहीअ खां पोइ ॾुधाणो ऐं काक छॾे लाहिरी बंदर ऐं सोन म्यानी खां अची दड़बो हाणोके कराची भरिसां नारा थर जबल भरिसां आस्थानो जोड़ियईं। हिन उते हेबत गॾे नाले शख़्स सां शादी कई, जंहिंमां खेसि 6 धीअरूं ऐं हिकु पुटु थियो। धीअरुनि में मोखी, सोनल, सफूरा, ताईसर, मिठा, अलह खाई ऐं पुटु मादल हुअसि। मोखी सेवानी राह जिते टिन सामूंडी बंदरनि जो चौवाटो हो, उते हिकु सराई खोली जंहिंमें मुसाफ़िर अची रहंदा हुआ ऐं मध पीअंदा हुआ। मध जो शाही नुस्ख़ो नातिर खे मूमल वारे दौर खां मिलियल हो, जंहिंजो मिसाल ई न हो। उहो ई सबबु हो जो संदसि मध वारो महकानो
दाने मांगे मशहूर थी वियो। नातर जूं ॿियूं धीअरूं त बणिजी वयूं, पर मोखी सास गॾु रही ऐं मधु ठाहिण ऐं प्याकनि खे प्याण में संदसि हमराह हुई। हाय मोखी, तुझी किस्मत लगे तो हीअ जवानी तुझी मधुवड़ी में गुज़री। मधु जेको हिननि मटन में आहे, तंहिंजो भला कहिड़ो सुर, कहिड़ो कुमार। हाय मोखी, तुंहिंजे हिन जोबन ऐं जवानी जो पिया अलाए त कॾहिं ईंदो। हाय मोखी, तुंहिंजी किस्मत। हाँ मां, मट उते सुराइण में मत उते रखियो था। हाँ बस मोखी उहे त पिया कई अलाए केॾा वञा पिया कहिड़ा पिया कमा? घटनि में घटनि वठियूं ॾियनि में हकारी। छो एॾा वॾा वॾा ठहनि न पई ॻाल्हि। अम्मा, तूं ख्वाबनि ख़यालनि जूं ॻाल्हियूं पई करे। आउं सच पई चवां। चइबो त उहे त्याग हाणे नाहे अम्मा, जेके मट ई ओतियो वञनि से पोइ छा आहिनि। भले केतिरा बि मत उते वञनि पर आहिनि सदड़िया। सदड़िया सदड़िया छा? सदड़िया सरे जूं कोह पचारो कनि। इच्छावा सकड़ी ख्वाहिश कंदड़। आओ मुखी ॻाल्हि सम्झी वई आहे। अॼु त सफ़ा मोह ऐं मुमल वारी ॻाल्हि। हाँ मां, आख़िर धीअ कंहिंजी आहियां। हा नातिर जी, उहा नातिर जेका काक में कोड़े रंग रचाईंदी हुई, मिजाज़ जो अजब तिलिस्म भरपा। ऐं जॾहिं नातिर जी धीअ मोखी जिते हुजे त उते मिजाज़ जा न पर हक़ीक़त जा रंग रचंदा। जॾहिं न मोखीअ मट उटिया त पोइ सदड़िया न रहंदा। आओ मोखी उते त कई पतंग अची किरंदा, आशिक ज़हर प्याक अची लहंदा। ही आहे मोखीअ जो महक खानो।
वॾा मैखानो त उहो को जिथां पीओ पर ही मैखानो त सफ़ा खुसरा लॻे थो त हिते जे मथां वॾो जादू आहा ठीक चयो हल असांखे न बिना पीअण जे न चाहे युकी लॻंदी झूनो हमेशा सच कहंदो आहे मौला वॾा वॾा केॾा लॻे थो मथ पाण मिलातो बटन मां निकिरी आयो आहे बटन मां ओ यार हो ॻाल्हि सफ़ा सही चई अचे मौला तोखे टाइम असुल जहिड़ा ॿुधासीं तहिड़ा ई फसियासीं तव्हां केरु आहियो? सुख न सुता कॾहिं खरकणा लाहे ओसियड़ो आहे खावड़ी मोन पंध जो असां त मुसाफ़िर आहियां ऐं तुंहिंजे अङण ते आहियां राज्य वारा असांखे मतारो चवंदा आहिनि मतारा हा लॻो त कोन था लॻू कोन था सफ़ा सामने कोन था जेकॾहिं ही नथा मां कुझु लॻां थो मौला सां मन पीअण खां पोइ मजाला सिकी उहा पल मारिया जो वञी पिया के बादशाह भला तव्हां कंदा छा आहियो? छा कंदा आहिनि ॿुधई कोन मध पीअंदा आहियूं ओतींदा ऐं हा सेर सपाटा कंदा आहियूं सफ़र कंदा आहियूं चइबो त वॾा इहा कयो प्याक त उहे जेके मेहनत मां पी असीं त मूंखे आहे बच्चीअ में पीअण वारा मूंखे ॿुधो आहे त तुंहिंजो मैखानो बि तो वांगे निरालो आहे ऐं हिन मैखाने ते जो ईंदो आहे बच्चीअ मां सुर्क पी वींदो आहे त वरी फिरंदो फिरंदो कंहिं पखीअ ते हिन मैखाने ते मोटी हिते जो मधी न पर दस्तूर बि निरालो आहे दस्तूर इहो दस्तूर वरी कहिड़ो जंहिंखे मद पेश कबो आहे तंहिंखे असर वेल बि करणी पवंदी आहे असां रात जा राही आहियूं किथे बि रात न तरसंदा आहियूं पीअंदा आहियूं तयारी करे उसरंदा आहियूं पोइ ये राममय असां प्यार कयूं ऐं पी पंहिंजी
राह वठण जा हेरा पर मोखीअ जो उहो मर्दी कोन्हे जेको पीअण खां पोइ कंहिंखे उथण ॾे या वरी कंहिंखे चूरण ॾे। इहो पीअण खां पोइ न को कंहिंखे उथण ॾे ऐं न को कंहिंखे चूरण ॾे। इहो मर्द आहे या वंग करहे वारो बेत याद अचियो वरी कर नवा नेर 10 डाबड़ियूं 15 बेत पया इहा ख़्याल थई हिते मुखी उहे मताराई कहिड़ा जेके पी किरी पवन त तव्हां मतिपी किरण वारनि मां न आहियो नको पोइ भला असां किरंदा आहियो पंहिंजो पाण पी बना कसा किरंदा कंहिंजी मस्त निगाह कंहिंजे उन साईं प्यार सरहो न थे चांगो ता न चरे लायो लमो लतीफ जे मुठो माक मरे नजर नीम धरे पेशानिया में प्रिय लगे थो महबूब साईं कुछ जीवियो अजीब प्यार आया है छो तोखे छो त लॻनि त हू अजीब आहे अमां वॾियूं ॻाल्हियूं था कनि आमूं खां हाणे कहिड़ी त आमूं वण अमां चवनि था त मेखाने जो को दस्तूर क़बूल ई न आहे ऐं पीअंदासीं तो जाम ऐं पुसंदासीं तो आदीअ जो कंहिंजे चवण सां मूंखे छा आहे पीअण बि जाम ऐं आदीअ जो सन त पोइ चईंदासीं त ॻाल्हि में दम बि आहे अरे अम्मा मतारनि जो जेको अॻवान आहे न उहो त लॻे थो वॾो प्यार आहे लाडो तोखे छो त लॻे त हू वॾो प्यार आहे हाय हाय संदसि अखियूं इन कटोरियल ऐं निहार सत लखसि चइबो त मुंहिंजी मोखी हाणे सियाणी ऐं सेठती थी वई आहे किथे मुंहिंजी मोखीअ खे अम्मा मां मतारनि खे मदद ॾेई अचां ख़बर पइजी वेंदी हा त केतिरा प्यार आहिनि
मूंखे मुंहिंजी वठी तूं पंज नखनि सां करे छो छो जो आऊं तुंहिंजे महखाने ऐं तुंहिंजी मत जो वॾो नालो ॿुधी आहियां सो आऊं पंहिंजे मत जी पहिरीं वठी तुंहिंजे हथनि सां पीअण थो घुरां सच के बना दिल निकाल के झगड़े के दिल घर बात ना दे न कर नको उथो त हलूं अॼु त सफ़ा करार मराई ककड़ा या दोनों की सुना की या सुन भरे हां भरे बड़ा आखिरी चुकी हां आयो ओए बनाना तो पोतु मानो ओके अच्छा लगी यही कम दिया आओ तू जो क्या हो नजरान वठो मूंखे नजरान वठो छो मूंखे नजरानो घटि आहे न न खोड़ आहे पोइ तूं उदास छो आहे उदास न ना पर हैरत अथम त तव्हां आधी रात पिया उसो मोखी उहे मतारा ई कहिड़ा जेके पी सुम्ही पवनि हलो बाबा हलो अच्छा पता जा राई है इतो से बड़ी रावत की अल्लाह भी गाला करे करे गुंजो राग करना रुपया दे वाला वाला सामत पिया दे वाला मां कीअं पे चयो त उहे या त हाणे किथे मतारा बि त पिया हुआ न केॾो पीताऊं पर पोइ बि नेठ आधी रात ॾिसिया मतारनि जो जेको अॻुवाण हुयो मंठा अखि खयाईंदे सफ़ा मारे हुनजी निगाह केतिरी न कातिल हुई छो चई मूंखे त पहिरीं वठी भरे ॾे
हुन मूंखे ईअं छो पिए ॾियारियो? हाय मोखी, लॻे थो त तुंहिंजे चोपन ऐं जवानी जो प्यार तो अची वियो। कीअं न तुंहिंजी निगाह सां पई ताईं पे। हाय मोखी, तुंहिंजी किस्मत। हाय मुखी दिया खबर पई त मतारा राती राही रवाना थी विया। हा मां हैरत अलाए त केतिरा मट हुते विया, पर पोइ बि अमां सही सलामत पिया हलिया। अमां ती ॻाल्हि न ॿुधाए, तो हुनखे कीअं पिए चयो त उहे पिया त हाणे किथे? हा ऐं त इहो बि हाणे बि चवंदसि त उहे पिया त हाणे किथे। अम्मां कहिड़नि पियाकनि जी ॻाल्हि थी करी? उन्हनि पियाकनि जी हिकु खड़े कातिल जा हिरास हो। आशिक जहर पिया अला बेहदसी वहसन खनो करे कातिल जाला हमेशा है तोड़े चिकन चाक तब आह नसलीन आमदी जेड़ा कातिल कोर अखियों ओड़ा ही खड़ी जेड़ा कातिल कोर अखियों ओड़ा ही खड़ी वे इतनी वो जिनी सांग नसाह जो ओ
अखियूं ओॾाही खणी जेॾा कातिल मथो कन न मुल मथो कन न मुल पिक बराबर पंहिंजो अचो सरकार अचो अॼु अकेला आया आहियो ॿिया संगती किथे छॾी आया आहियो संगति हा उहे बि राह में आया अचनि अची वेंदा तव्हां ॾिसी वियो त आऊं अव्हांजे लाइ मदद थी कढी अचां मोक्षी मोक्षी अॼु जेको पंहिंजी निहार जो मत प्यार